जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय भारत, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर ममता में। त संगवारी हो, आज मैं आप मन बर लेके आ हूँ, आज बनाबो संगवारी हो हमर छत्तीसगढ़ के प्रसिद्ध स्वाद। जी हाँ संगवारी हो, खट्टा भाजी, जेला हमर छत्तीसगढ़िया मन ह इतना ज़्यादा पसंद करथे कि मैं आप मन ला का बताऊँ। ये खाए म खट्टा होथे संगवारी हो, अउ सच म बहुत मिठाथे। गर्मी के दिन में वैसे एला बहुत ज़्यादा पसंद करे जाथे, काबर कि गर्मी में खट्टा भाजी, दाल या फिर भुंजिया या फिर ऐसे जैसे कि मैं बना हूँ चना दाल के संग में बहुत स्वादिष्ट लगथे। आओ फिर देख लो आप मन। फिर शुरू करथन हमर आज के स्वाद ला। अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आथे त वीडियो ला एक लाइक कर दू, शेयर कर दू, अउ जो भी नवा आथे हमर यूट्यूब परिवार में सब्सक्राइब जरूर करू। आओ फिर शुरू कर लेथन। खट्टा भाजी चना दार बनाए बर एकर मैं ले हूँ खट्टा भाजी। एला मैं ह तोड़ ले हूँ संगवारी हो। आप मन ह अगर तोड़े बर नहीं आत होही त आप मन ह डंठा ला अलग करके पत्ता पत्ता ला अलग कर सकत हो। वैसे तोड़े ला हर कोई ला आथे, एकर वजह से मैं ओला नहीं दिखा हूँ। त बस आप मन ला जो है पान ला अलग कर लेना है, एकर डंठल वाले भाग ला फेंक देना है। त ऐसे करके पूरा भाजी टूट के तैयार है, देख सकत हो आप मन ह। एकर बर हमला चाहिए होही एक कटोरी चना दाल, जेला मैं भिगो के तैयार रखे हूँ। देख सकत हो आप मन ह, लगभग 3 से 4 घंटा या फिर 1 घंटा में भी चना दाल ह बढ़िया से भीग के तैयार हो जाथे। त आप मन ला जितना समय मिले आप मन ह अच्छा से भिगा के तैयार कर लो चना दाल ला। त एकरा भीग चुके हे, जैसे कि मैं आप मन ला तोड़ के भी दिखाए हूँ, आसानी से टूटत हे। सूखा मिर्ची, हरियर मिर्ची, लहसुन, प्याज, ये सब चीज़ ले हूँ। प्याज आप मन ले सकत हो या फिर अपन इच्छा अनुसार नहीं लेना है तब आप मन हटा भी सकत हो। चूल्हा म आगी धराबो अउ कढ़ाई गरम करबो। ओकर बर डालबो संगवारी हो जरूरत के हिसाब से तेल। तेल जैसे गरम होही ना, वैसे लहसुन ला बारीक बारीक टुकड़ा म काट ले हूँ। लगभग 10 से 12 कली मैं लहसुन ले रहे हूँ, जेला बारीक टुकड़ा म काटे हूँ, काबर कि ऐसे काटे से एकर स्वाद अच्छा आथे। पहले थोड़ा डाल के देखबो, अगर तेल अच्छा गरम होए होही ओकर बाद डालबो। त एकरा तेल गरम हो चुके हे, चलो फिर मैं ह लहसुन ला डाल देथव। ये देखो आप मन ह, लहसुन के स्वाद एमे मेन हे संगवारी हो, एकर स्वाद बहुत जबरदस्त आथे। आप मन लहसुन के मात्रा जरूर से ज़्यादा रखो। एकर जैसे लहसुन ह ललियाही ना कुछ ऐसे, ये देखो आप मन ह। ओकर बाद हमला डालना है सूखा मिर्ची ला तोड़ के। ये देख सकथो आप मन ह, छोटे टुकड़ा म मैं तोड़ दे हूँ अउ ओला भी मैं डाल दे हूँ। जब ये अच्छे से भुंजा जाही ना, तहान डाल देबो हरियर मिर्चा ला। मिर्चा आप मन अपन हिसाब से कम ज़्यादा कर सकथो संगवारी हो, जैसे कि आप मन ला पता होही, हमन अतना मिर्चा तो डालथन, यानी कि हमर घर थोड़ा सा तीखा खाथन, एकर वजह से त हमन ह अतना डाले हन, आप मन कम भी कर सकथो। अब एकरा संगवारी हो प्याज भी डाल देबो, जब मिर्चा भुंजाही त, अउ प्याज ला भी अच्छा से भूंज देबो। बहुत झन मन खट्टा भाजी म प्याज पसंद नहीं करे, मैं भी ह जब दाल के साथ बनाथों त बिल्कुल प्याज नहीं डालों, या फिर भुंजिया भी बनाथों तब भी नहीं डालों। त आप मन देख सकथो, ए तरीका से अगर बनाना है चना दाल के संग में ना, तो प्याज वाले बहुत स्वादिष्ट लगथे। ऐसे करके मैं प्याज डाले हूँ। एकरा संगवारी हो बढ़िया से भूनना है। जब प्याज अच्छा से ललिया जाही ना, ओकर बाद में डालना है चना दाल ला। एकर बाद फिर से अच्छा से हमला एला भून देना है। चना दाल के साथ म मसाला ला 5 मिनट तक के आप मन ला कम से कम भूनना है, काबर कि चना दाल के स्वाद एकर से बढ़ जथे। मैं तोप दे हूँ, तोप तोप के बढ़िया से एकरा भूंजत हूँ, देख सकत हव आप मन ह। जब ये अच्छा से भुंजाही ना, ओकर बाद फिर एमे डालबो संगवारी हो हल्दी थोड़ा से, नमक बाद में डालबो, है ना। मैं आप मन ला बतात हूँ, अगर आप मन के भाजी नहीं गले, त आप मन अगर शुरुआत में नमक डाल दो ना, त भाजी बिल्कुल नहीं गले। अगर आप मन ह बाद में नमक डालहू, त आपके भाजी बहुत अच्छा से गलही। कई झन ला दिक्कत आथे कि भाजी अच्छा से गल नहीं पाए, त एकरे सेती होथे संगवारी हो। बस थोड़ा से हल्दी पाउडर ला एकरा डाल दे हूँ रंग बर। बहुत झन मन हल्दी भी नहीं डाले भाजी में, त ये आप मन के ऊपर है। हल्दी ला डाले के बाद में चला देना है, अउ जब ये अच्छा से हो जाए, ओकर बाद एमे डाल देना है धुले हुए खट्टा भाजी ला। एकरा भाजी ला धो के मैं डाल देता हूँ, ये देख सकत हो आप मन ह। सब भाजी ला ऐसे ही डाल देबो। भाजी दिखत तो ज़्यादा है, पर पके के बाद में बहुत ही कम हो जाथे। चलो फिर सब भाजी ला ऐसे ही डाल देथन, अउ डाले के बाद में एला तोप देथन। जब एह थोड़ा से पोजकही, ओकर बाद ही ढक्कन ला हटा के हमन ह खोलेबो। देख सकथो संगवारी हो, थोड़ा देर के बाद में मैं खोए के प्रयास करे हूँ, त ये अच्छा से अभी पोज के नहीं है। त ये जब अच्छा से हो जाही ना, ओकर बाद ही एला खोबो। अभी एला ऐसे ही छोड़ देथन फिर से ढाक के। थोड़ा देर में बहुत अच्छा से भाजी हा पोचक चुके हे, जैसे कि आप मन ला दिखत होही संगवारी हो, त एला अच्छा से हम खो देथन। अभी भाजी के गलत ला हमला एला पकाना है, जब तक ये भाजी एकदम अच्छा से चटनी की तरह गल नहीं जाही। एकर देख सकत हव, मैं ह बीच-बीच में फिर चला देथव, फिर ढक देथव, ऐसे करके ही मैं एला पकात हव। अभी एमे नमक नहीं डले संगवारी हो, जब मैं डालहूँ आप मन ला बताहूँ। एकरा देख सकत हव, जब भाजी बहुत अच्छा से गल जाही ना, तभे आप मन ला नमक डालना है। नमक अगर पहले डाल दो, तो आपके भाजी ला ठोरा दे अउ वो खड़ा-खड़ा रह जाही, अच्छा से पक नहीं पाही। तो ध्यान दो आप मन ह ये बात के। जब आपके भाजी काफ़ी अच्छा से गल जाही, एकदम मस्त लसलसा टाइप के हो जाही, ओकर बाद ही आप मन ला स्वाद के हिसाब से नमक डाल देना है एमे। खट्टा भाजी में नमक के मात्रा थोड़ा ज़्यादा रहिथे संगवारी हो, काबर कि खट्टा में नमक थोड़ा ज़्यादा लगथे। एकरा नमक डाले के बाद में चला के फिर से मैं एला ढाक दे हूँ। ओकर बाद बहुत अच्छा से भाजी के गलात ला मैं ह अच्छा चला ले हूँ। एकर बाद संगवारी हो, अगर आप मन ला इसे सूखा बनाना है, तो आप मन बिल्कुल सूखा रख सकत हो, पर हाँ, एमे आप मन थोड़ा पानी भी डाल सकत हो, अगर आप मन ला थोड़ा से लसलसा टाइप के, चपचपा टाइप के बनाना है त। मैं एमे थोड़ा से पानी डालत हूँ। अगर आप मन ला खट्टा भाजी के खट्टापन ज़्यादा पसंद नहीं है, तो आप मन एला पसा के भी बना सकत हो। अब पसाना कैसे है, आप मन ह पूछू, त कुछ नहीं संगवारी हो, बस आप मन ला पानी गरम करना है और गरम पानी में आप मन ला भाजी ला डाल के कम से कम 3-4 मिनट तक के डबकाना है। और जब आपके भाजी ह अच्छा से डबक जही, ओकर बाद आप मन ला का करना है, भाजी ला छान के निकाल लेना है, ओकर जो खट्टापन वाले पानी ओला फेंक देना है। एकरा थोड़ा लाल मिर्च के पाउडर छिड़क दे हूँ और ये देखो अच्छा से डबकही, ओकर बाद ये तैयार है। मस्त लसलसा गाढ़ा बन के तैयार है संगवारी हो हमर चना दाल अउ खट्टा भाजी ह। अगर आप मन ला लगथे कि भाजी कहीं नहीं गले हे, तो आप मन ऐसे दरघोटनी के सहायता से एला घोट भी सकत हव। वैसे भाजी काफ़ी अच्छा से गल चुके हे, मैं आप मन ला दिखाए बर एला बताहूँ। दरघोटनी म गलाए से का होथे कि अगर आप मन के भाजी ह थोड़ा ज़्यादा बड़े-बड़े, ये देख सकत हो आप मन, जैसे पत्ता होही कई ठन ना, तो ओमन भी आसानी से गल जाथे। वैसे ऐसे पत्ता भी रहिथे त बहुत स्वादिष्ट लगथे। अगर एकदम आप मन ला गलाना है, तो आप मन ह एकदम ज़्यादा भाजी ला पका सकत हो। चना दाल में ए तरीका के भाजी मोला पसंद है संगवारी हो। एकरा देख सकत हो, बन के तैयार है, एला उतार ले हूँ मैं ह, अउ परोस के भी आप मन ला दिखा देत हूँ। आप मन कौन तरीका से बनात हो, जरूर से मोला बताओ, ताकि मैं भी आप मन के तरीका जान सकूँ और सीख सकूँ। बहुत ही स्वादिष्ट लगथे ए तरीका से, बहुत ही कम सामग्री में बन के तैयार होथे। आप मन ला लगही कि इतना कम सामग्री में कैसे स्वाद आत होही, बहुत स्वादिष्ट लगथे संगवारी हो। एक घाव आप मन ह बना के जरूर देखो। भात के संग म बहुत ही अच्छा लगथे, या फिर बासी के संग म भी एला बहुत चाव से हमर छत्तीसगढ़िया मन ह खाथे। देख सकथव आप मन नजदीक से, बढ़िया स्वादिष्ट चना दाल अउ खट्टा भाजी बन के तैयार है। आशा करथव संगवारी हो, आप मन ला हमर आज के ये स्वाद ह जरूर से पसंद आइस होही। आइस ना, त आप मन भी ए तरीका से बना के देखो, खा के देखो, अउ अपन अनुभव ला कमेंट बॉक्स में जरूर से शेयर करो। त चलो फिर मिलता हूँ आप मन से जल्दी एक नवा वीडियो के संग। तब तक बर मोला देव विदा। नमस्कार।